बिलासपुर ल बी ग्रेड सिटी म शामिल करे जाय के मांग ल लेके शासकीय कर्मचारी संघ अउ मतदाता मन नेहरू चौक म अनिश्चितकालीन आंदोलन शुरू कर दिए हे। बिलासपुर के जनसंख्या ल देखत हुए विकास के नाम म शहरवासी मन के संग छलावा करे के आरोप लगाइन। बता दन, बिलासपुर के विकास अत्यधिक मंद गति ले चले के कारण विकास पूर्ण रूप ले विकसित नइ हो पावत हे। संगे संग शासकीय कर्मचारी मन बताइन के केंद्र के समान महंगाई भत्ता, सातवां वेतनमान के आधार म गृह भाड़ा भत्ता नइ मिले के कारण कर्मचारी मन ल आर्थिक क्षति के सामना करे ल पड़त हे। बता दन, शासकीय कर्मचारी मन के प्रदर्शन अनिश्चित काल तक चलही। और महंगाई भत्ता जो सरकार द्वारा नहीं दिया जा रहा है, और इसके बाद सातवें वेतनमान के अनुसार एचआरए। तो पहला मुख्य मुद्दा है बिलासपुर का विकास। तो बिलासपुर को बी ग्रेड सिटी जो है बहुत पहले बन जाना था, लेकिन आज 21 साल हो गए छत्तीसगढ़ के बने, और बिलासपुर के साथ जो है छल किया जा रहा है। तो बिलासपुर का विकास जो है रुका हुआ है। जैसे स्कूल, कॉलेज और भी भाई केंद्र सरकार के द्वारा जो बजट आता है उससे बनता, लेकिन यहाँ के जो अधिकारी और नेता हैं, अनदेखा कर रहे हैं बिलासपुर के साथ। आज हमर जेन नेहरू चौक म छत्तीसगढ़ हाईकोर्ट कर्मचारी की तरफ से धरना प्रदर्शन किए गए हे, डीए के मांग किए गए हे छत्तीसगढ़ शासन से। ओमा हमन लगभग 14 परसेंट पीछे चल रहे हन और छत्तीसगढ़ शासन ला कोई एकर से मतलब नहीं है कि महंगाई बढ़ चुके हे, लेकिन कर्मचारी मन कौन टाइप के अपन घर के व्यवस्था कर रहे हे, ये महंगाई से कैसे जूझ रहे हे, एकर से और कोई मतलब नहीं है। और हमर जेन बिलासपुर है, ओला बी ग्रेड के दर्जा दिए जाए, एकर से अपन ला का है कि हमर एचआरए बढ़ जाही, तो ये अपन के अभी रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।